जय बोले भभूता सिद्ध महादेव की। तो देखो भक्तों, नखत बना री जलम पत्री री कथा है। बड़े प्रेम और बड़े भाव सुणिया, सिद्धां री नांव री जयकार लगाया। दादे भभूता सिद्ध रा वचन है सोळखिया ने, मादल जी सोळखी रे परिवार ने। काली नाडी माथे भभूता सिद्ध ने जिके टाइम पेणो नाख दियो, विक्रम साल 1929 में भादवे रो महीनो और चांदनी हातम रो बुधवार री रात ने काली नाडी माथे भभूता सिद्ध ने पेणो पियो, जिके टाइम भभूता सिद्ध एक आवाज करी के भायां, म्हारे शरीर ने थे दाग मत दिया ना समाधि लगा दिया। वे टेम में सोळखियां विचार करियो, म्हे समाधि लगावां कोनी भाई, क्यां म्हे जात रा सोळंखी हां, अगनवंशी हां, अगनवंशियां ने अग्नि दाग हुवे, समाधि को लागे नी। जिके में ओ आपां रे घर रो टाबर, छोटी उम्र, और इने दाग देवां, समाधि देवां कोनी। उण टाइम भभूता सिद्ध ने नाडी माथे अग्नि दाग दियो। सोळंखी परिवार भेळा हो परा। और वे टेम में भभूता सिद्ध कह्यो रे भाई, जे थे मने समाधि लगाता नी तो सोळंखियां में पीढ़ी पीढ़ी में सिद्ध होता, पण थे मने अग्नि दाग दियो है नी, तो अजै ही म्हारी शरीर री भस्मी है नी, जिके नी थे घोर लगा दो, इने थे समाधि लगा दो, तो थारे भळे चौथी पीढ़ी में एक देव प्रगट होई। ए म्हारा वचन है, 100 साल हूँ चौथी पीढ़ी में थारे कुल में देव प्रगट होई। ए दादे भभूता सिद्ध रा वचन है कि भभूता सिद्ध रो जन्म विक्रम संवत 1911 में होयो। देवलोक होया विक्रम संवत 1929 में। और भभूता सिद्ध जी महाराज री चौथी पीढ़ी में पड़पोता नखत बना देव प्रगटिया। भभूता सिद्ध रा भाई होया शेर सिंह, शेर जी रे होया अलसी सिंह, अलसी सिंह रे जलमिया कान सिंह, कान सिंह रे जलमिया नखत सिंह है, चौथी पीढ़ी में पड़पोता है। और संवत 2011 में जलम होयो नखत बना रो। फागण रो महीनो, संवत 2011, बीज मंगलवार, फागण सुदी दूज चांदनी और मंगलवार रो नखत बना रो जन्म होयो। तो किसी प्रकार ठाकर कानजी री ढाणी में ठाकरां रे पहला बेटी जलमी जिके रो नाम सुगना है। और सुगना हूँ छोटा नखत बना जलमिया, नखत बना हूँ छोटा पांच भाई भळे जलमिया। तो संवत 2011 में ठाकरां रे घरे नखत बना जलम लियो। लाडा कोडा नखत बना मोटा हुए और 10 वर्षां री उम्र में ही भभूता सिद्ध री माला फेरनी शुरू कर दी। और 10 वर्षां री उम्र हुई नी जिके टाइम भभूता सिद्ध हेला करना शुरू कर दिया के नखत, ई कलजुग में मूर्खां म्हारी कला घटा दी। बांडी परणां सरप गोयरां मिनखां म्हारी कला घटा दी और बांडी परणां आपरी किरी छोड़ दी भाई। हे नखत, जे तू दादे री डांगड़ी खांचण ने पोतो आ जावे नी, तो ई नागों ने कब्जे कर लां। क्यांकि नागों किरी छोड़ दी। पहला री टेम में कालियो नाग कदी माचे को उतरतो नी, आजकल छत ने को गिणे नी। अर पेणो नाग कदी चांदणे रे खने को आतो नी, आजकल हाइलोजन जोगो भली पीवण वाळा ने पी जावे। अर पेणा नाग जठे घणा आवे नी तो मिनख लुक परार हुवे, पण लुकतो ने पी जावे। इरे खातर भाई बांडी परणां सरप गोयरां आपरी किरी छोड़ दी रे नखत, थू आ जियो तो बेड़ो पार हो जावे। तो 10 वर्ष री उम्र में नखत बना आपरी दादी ने कहता, दादी, म्हाने भभूता सिद्ध हेला करे है, अर ओ शरीर रे कोनी जावेला, देख लिया। तो नखत बना कठी आकड़े नीचे बैठ सेवा करता, कणी झोंपड़े में सेवा करता, भभूता सिद्ध री निरंजन महावीर री अगरबत्ती करिया करता, अर माला फेरिया करता, अर दादो रात रा बाने आवाज करिया करता। 100 रुपया रूपाराम जी तरफ हूँ बना री जलमपत्री में भेंट दिया, बना बारी मनोकामना पूरी करे, निरंजन बाबो अन धन भंडार भरे। बोले सिद्धराज सोलंकी महाराज की। और जन्म लिया रे सिद्ध कान्ह सिंह री ढाणी में। अरे शुभ चारणी आलो गाँव रे, ये जलम लियो सिद्ध कान्ह री ढाणी में, शुभ चारणी आलो गाँव। सुण लीजो नरनाथ जी, हेतल में पुत्री गौ नखत री। बोले सिद्धराज सोलंकी महाराज की। कई जणा जय बोले और कई जणा कहे थे ही थे हो, आ तो जची कोनी। सिद्धां री नांव री कीर्ति हुवे रे जय रो रणुकार नी लागे। आ कदी हुवे? बोले सिद्ध नखत बना की। नखत बना रे कने साधन है, बांडी पलट सर्प गोयरा बिच्छू वाळो। एक लफ भर फेंक दे नी तो ढाणी में रोटी 3-4 दिन ठहरी जावे। पण ऐ सिद्ध है जके बड़ा दयाधारी है। जलम लियो सिद्ध कांजी री ढाणी में, शुभ चारणी वाळे गांव। संवत 2011 बीज मंगलवार रो जलम होयो। लाडे कोडा सिद्ध नखत बना मोटा होया। 10 वर्षां री उम्र में भभूता सिंह जी माळा फेरनी शुरू कर दी। नखत बना रे शरीर में सैनाण होता, ऐसा निशान जिके जीसा ने कह्या करता जीसा, ऐसा निशान जिके कई नर शरीर गयां पछे बातों करेला। जीवणी आंख रे कने एक चिटुली टिके जितो छोटो लसण होया करतो। जीवणे पासी वखे रे कने एक मसो होया करतो जिके में केसर धरिया करती। न्हार उठता जिके में एडी ताई रिंगो बहतो केसर रो। 100 रुपया बेगाराम जी गांव अणकेसर, मारी तरफ हूं बना री जलमपत्री में भेंट दिया। बना मनोकामना पूरी करे, नंदन बाबू अनधन भंडार भरे। बोले भगत और भगवान की। तो उण टेम में ठाकर कानजी जकां रे आगे, जीसा रे आगे नखत बना बात करी। जीसा, मने दादो भभूता सिद्ध हेला करे है, और वो शरीर रहे कोनी। ठाकर कानजी के मैं 50 वर्ष काली नाडी री सेवा करी, तन मन धन ऊं करी, मैं होंदी दादे री कदी अगरबत्ती चुकाई कोनी। और 50 वर्ष सेवा करी जेके दादो मने वो फळ दे के मोटियार जवान बेटो ले जाई। अगरबत्ती करी देवता स्याय ने करी दे, मारे दादे री जरूरत कोनी। तो नखत बना मोटा हुवे, 18 वर्षां री उम्र होया जके बीकानेर जिले में बज्जू गांव में होमगार्ड री पुलिस री नौकरी लाग्या। अर ठाकर कानजी ने ठा पड़ियो। आ ठाकर कानजी बज्जू आपरा नखत बना ने पाछा ले गया के नखत, तने नौकरी करने जरूरत कठे भाई? आपां रे उठारू घणाई, एवड़ घणाई, जमी घणी, जागा घणी। अर आपां रे नौकरी जरूरत कोनी, गांव में मिस्टूल घणाई वे। आपां रे नौकरी छोड़ दे बेटा। ठाकर कानजी नखत सिंह ने नौकरी छोड़ा पाछा ले गया। अर नखत बना गांव चारणियाला में मिस्टूल वेता। काको जबरजी मिस्टूल नखत बना ने बुला दे के ले नखतू, तू आपां रे मिस्टूल संभाल भाई। तो मिस्टूल में गैंग माथे कई आवे, कई आवे ही नहीं। दो कुंडा रेत नोखे, जाळ हेठे 2 घंटा थई करे। कई जणा कहे, कंवर जी, ये गेडियो मोड़ दिया, मैं थोड़ो गोंतरे जावां। नखत बना के कूड़ कपट किताक दिन चाली भाई। हकरी लेवो 1000, वे हक राखो हराम जा। हकरो दोणो बरकत करी रे। बोले, कंवर जी, थे बस गोंरा हो। एक गेडियो मोड़ तो लागे काई है। नखत बना के कूड़ा गेडियो किताक दिन मंडाओ थे। काके जबर जी ने मिस्टूल बुला दिया, काका, म्हाने दुनिया में पर उपकार परमार्थ करनो है, कूड़ कपट करनो कोनी। इण वास्ते थारा मिस्टूल झालो, म्हाने मिस्टूल की जरूरत कोनी। और काका, ओ शरीर रह कोनी ना देख लिया, मने दादो भभूता सिद्ध हेला करे रो, शरीर जाए एक दिन। जबर सिंह कानजी सोलंकी रे आगे बात करी के भाई, ओ नखतू आजकल ओळ पिचोळ बातां करे, कई कराई रो। जबर जी कही रे हगाई कर दो, ब्यावड़ो कर दो, बातां करनी छोड़ दे। तो ठाकर कानजी फलोदी तहसील में सिड्डा गांव नखत बना री हगाई करी। तो जिक टेम नखत बना मना करिया के जीसा म्हारी हगाई मती करो, क्योंकि म्हाने रहणो कोनी। 4 दिन में संसार रो ढालो देखणो, वो देख लियो। और ई दुनिया रे मांयने म्हाने पर उपकार परमार्थ करनो है, ब्याव गिरस्ती म्हाने बसावणी कोनी। ठाकर कानजी कहे, एड़ी बातां मत करिया करना। दाखल देकर राख दिया। नखत बना आपरी माँ आगे बातां करिया करता, माँ कहे, बेटा, मोट्यार जवान अगर बूढ़े माईतां आगे एड़ी बातां करे नी, काळजे में हड़ीड़ खंचे। अर थारा कोई जावणे दिन थोड़ी है। जावां तो ये बूढ़ा बडेरा हो जावां तो कोई धोखा वाली बात कोनी। थारी अने उम्र कांई बेटा, एड़ी बातां मत करिया करना। संवत 2029 रे महीने, फागण रो महीनो, होळी रा दिन खने, अर नखत बना कांई देखो चारणियाळ गांव जावे है। चारणियाळ गांव में आपरा बेली साथी जकां ने भेळा करिया है। 1 कोस आथूणो गांव पड़े चारणियाळ। अर बेली साथी ने भेळा कर परा कांई नखत बना बात कहे है। आवो रे साथीड़ा बीरा, ए कबड्डी रे मंडो जी, ए नखतू ने कबड्डी रो कोड रे। आवो रे साथीड़ा भाई रे, कबड्डी रे मंडो के। ओ बीरा, नखतू ने कबड्डी रो कोड रे, ओ कोड रे। अगुणा अगुणा बड़ा मारिया रे। ओ सीधे खेल सही दरसा रे। अगुणा अगुणा बड़ा मारिया रे। बोले श्री श्री नखत बना की। बोले सिद्ध सोलंकी महाराज की। चारणियाळ गांव 1 कोस ढाणी रह गई और चारणियाळ गांव आपरा बेली साथियां ने हेलो करियो। आवो रे साथीड़ा, कबड्डी मांडो, नखतू ने कबड्डी रो घणो कोड। आवो रा भाई कबड्डी रमला, वेळा बेजी, बातां अमर रेजी, शरीर रो कांई भरोसो रे भाई, ठोकर लागे हा निकल जावे। बोले कंवर जी, कांई बात है? के यही कह रे भाई, शरीर रो कांई भरोसो कोनी। मिनख चाहे कितरो ही अभिमान करे, ई शरीर रो कईं भरोसो कोनी, काच री शीशी टूटे नी ज्यां बट देणी उछल जावे। कबड्डी पाळा रमिया है, बेली साथियां मन री बात करी है। आधी रात ढळी और एकला ही चारणियाळ गांव पाछा ढाणी आवे। रात री 12-1 बज गई, ढाणी में चिमनी जगती देखी और चिमनी जगती देख और नखतबना री माँ, नखतबना री दादी, ठाकर कानजी, काको जबर सिंह, बैन सुगना ढाणी में हथाई करे। और नखतबना माँ ने जार कहे, माँ, म्हाने दादो बाबू तरसे दे हेला करे, आज री तारीख में और शरीर जावेला। नखत, एड़ी बातां मती कर बेटा, कितनी बार केवो तने, बूढ़े माईतां आगे मोटियार जवान एड़ी बातां करे नी, काळजे में हड़ीड़ खंचे। वे टेम नखतबना रो अचानक पेट दुखण लागो है। और बुरी तरह पेट दुखण लागो है, बुरी तरह हाय होय करण लाग्या। काके जबर जी केवे, नखत, ऊंट रे माथे डोल बांध परो, 2 मिनट में भीखमपुर जा परो, डॉक्टर वैद लाऊं। के नहीं काका, डॉक्टर वैद री जरूरत कोनी, हमें भाने बिने मौत कोनी रो, शरीर छोड़णो है मोने। काई कारण छोड़णो है? दादो बाबू तरसे दा हेला करे, मोने पर उपकार परमार्थ करणो है। ठाकर कानजी केवे, नखत, जे थारे कईं हो गयो नी, तो दादे बाबूता सिद्ध रे देवळ आगे कदी जार चढ़ावो करणो छोड़ देऊं। मैं 50 वर्ष नाडी री सेवा करी तन मन धन ऊं, अरे नाडी में मैं मेह आंधी कदी दादे री चूक ना को होण दीनी। और आज तू ए बातां करे नी, तो नाडी रो बारणो को देखूं, जा परो देख ले। नखतबना के जीसा, ओ शरीर है जको तो जाणो एक दिन, मोड़ो जावो, बेगो जावो, पण दुनिया में इने भलाई और परमार्थ थोड़ा दिन री मिले, और पर उपकार परमार्थ करे नी जको री दादे री कृपा हुई जोवे। तो वे टेम नखतबना बुरी तरह झूंपड़े में आंगणे में लेटण लाग्या, काका, पेट दुखे, शरीर जाई, आज ओ प्राण निकली। वे टेम काके जबर जी रे खोळे रे मांयने माथो दे, अर कईजे आंख्यां में आंसू झरिया है, अर केवे, काका देखो, ए बांडी परणा सरप गोयरा बिच्छू वे, इयों ने पकड़ पकड़ भेळा कर परा अर भारा बांध लूं, दुनिया ने जीणो हराम कर दियो यां। तो वे टेम नखतबना कईं देखो काके जबर जी रे खोळे में हुता हुता ही हाथ लंबा करे है। हाथ लंबा करता ही शरीर तो हंसो हंसो शरीर में ओढियो है, हाथ दड़न दड़ी नीचा पड़िया। काको जबर जी हेला करे, नखत, नखत, तो शरीर में प्राण ही कोनी तो हंकारो कुण दे? वे टेम में कईं नखतबना री दादी अर माँ दौड़ परा खने आवे, हेला करे, अरे उठ उठ रे, उठ उठ रे, म्हारा नखत लाडेसर। बूढ़ी दादी हेला मारे, नखत नखत बीरा हेला मारे। अरे उठ उठ रे, उठ उठ रे, ए बीरा उठ उठ रे, बीरा उठ उठ रे, उठ जाओ। अरे उठ उठ रे म्हारा नखत लाडेसर। ए ठाकर कानजी हेला मारे, नखत नखत म्हाने हेला मारे। बोलनी तो नी बोलनी। धन्यवाद है। करड़ाण आपरी करी, बापरी कोनी। करड़ा दांत वे भलो, ए हिगला पड़े रे मांडो ज्यों, चोले री मोह ज्यों। और दांत ते जिते है नी, जिते ही जेर रो आनंद है, पछे फफाट होवेला खाली, आणी न कोई जाणी। बोलो तो मरजी थारी है, बाजीला थे घणा ई, फीटा म्हे घणा ई, कह्या बिना म्हे को रां नी। क्योंकि एक घर में मतादोर भला कदी ना होय। लुगाई कह दे, हूँ नखत बना रो जागण लगाऊं, और धणी के, हूँ तो पाबूजी री पड़ बंचाऊं। जण भलो थोड़ी हुए। एक घर में मतादोर हो जावे, क्योंकि आगे कोई भाई बोले तेरे मेले हंबियो। मोटी देख कर कामळ ठाले बोले खांदे घाली। अर लुगाई कह्यो गेला, आ कामळ मती ले जाओ ना मेले मगरिये में, भारी कामळ मती ले जाओ ना, गमजी कठे। बोले गमियोड़ा है, बंदो एकलो डीगो एकलो जे। मेले में पछे मर्दां री कामळ गमे। अरे मर्दां रे पगरखे गम जावे, अरे कामळो ही गम जावे। बोले नहीं, म्हारी कामळ को गमे नी। लुगावड़ी कहे, देख लो जे कामळ गमार आ गया, नहीं तो थारी सोगन घर में को बड़नो नी, घर रा दो घर वेला, देख लिया। नहीं तो कोई खेल ले जाओ पतलो पतलो। माडे ले परो गयो परो, लड़ परो ले गयो परो। हमें मेले रे महीने गयो, कामळ खांदे घाल, दिन भर फिरियो और चरियो ऊंट चरे ज्यां। कणी कचोड़े खाया, कणी भुजिया खाया, कणी लाडू खाया, दिन दोरो बधायो। रात रो जार घाट माथे हूतो, कामळ ओढ़ परो और ठंडी ठंडी हवा बाजी, हागड़ी काठी जरूर ओढ़ परो हूतो। मेले में चोरां रो घाटो थोड़ी। मोटी खेल हो तो कामळ होती भारी। एक चोर विचार कियो, नहीं नहीं करतो 1800 री है ही ला। ए तो हमें बुरी तरह पड़िया उठे थोड़ी है। अर माथे कामळ उतार परो लेर पार होयो। भाईड़े रे भखा ठरिया, विचार करियो, कामळ तो कहनी तचका हाली। अर ले गयो और हमें घर में लड़ाई होई, घर में लुगावड़की रोला करी। हमें घरे जावे तो वे टेम में गांव में पड़ता ही कोयर ताडे माथे मिनख भेळा वेड़ा बैठा, कई बटिया काते, कई रंडू बटे, जाता ही पूछियो, कोलायत रो मेळो केड़ो गो रे, तू जा रह्यो नी? के वा रे वा कोलायत रा मेळा, भाई रे भाई, नामी मेळो भरीजे, एड़ो मेळो तो भाई पुष्कर नु लारे छोड़े। भाई रे भाई, कोलायत रा मेळा न्याल कर दिया। भले देखो थे मिनखों रा पटू गमिया है हमके। अर पछे ओडा लो, पिलाण लो, पटिया लो, चौसंगे लो, पण भाई हमके कामळो करड़े गमिये लोगों रे। गोडा करतो करतो घरे आगे गयो, पर लुगाई के राते मेळो केड़ो गतो? के मेळो तो जोरदार ही हो, पण घणी तंताली बात कोनी। के क्या कही हो? मेळो ही घणो ही जोरदार, पण लोगों रा खेला र कामळो करड़ी गमी हमके। लुगाई के थाली कामळ कटे? के अपण तो मण ते मेळे गमगी। तो देखो जागण सत्संग वे नी, जण कठी चपलो गमण री डर रहे। और जेरो हबीड़ बाजे नी, जणे कोई ले जातो हो तो खोल दे के लारे ठा पड़ गई, बड़ा हबीड़ उठे। बोले सिद्धराज सोलंकी महाराज की। तो उन टेम में दादी हेला करे, माँ हेला करे, ठाकर कामजी हेला करे, जबरजी हेला करे। 100 रुपया रेवतराम जी स्वरूप देसर बारी तरफ बना री जलम पुत्री में भेंट दिया, बना मनोकामना पूरी करे। निरंजन बाबू अंदर भंडार भरे। बोलिए भगत और भगवान की जय। शरीर में प्राण ही नहीं तो हंकारो कुण दे भाई? ठाकर कामजी 300 तलाक खा ली। के दादा, मैं थारी 50 वर्ष सेवा करी, जिके रे ते मने फल हो दियो है। हमें जीतो ही थारी नाडी को आवनी चाहिए, कहीं जेवो भले। तो संवत 2029 रे महीने फागण रो महीनो और नखत बना शरीर छोड़ियो। सुबह री टेम में अग्नि दाग होयो, महीनो बीत्या, 2 महीना बीत्या, 4 महीना बीत्या, 6 महीना में नखत बना छोटा छोटा पर्चा देणा शुरू कर दिया। बड़ो बड़ी ढोणिया में केनी एरू खा जावे, कांटो लाग जावे, तो छोटे टिंगर मोने बोल के तू मारी नारी तोंती बोल ले, थारो जहर उतार देऊं। तो कई जना पूछे, बापजी थे बोलो कुणो? के ठाकर कामजी रो बेटो नखतू नाम है, दादे भभूता सिद्ध री चौथी पीढ़ी में पड़पोतो हूँ भाई। और तांती बांधे रे भज भलो हो जावे, और के तू मारी ढाणी जा परो और एक फेरी लगा दे। कठे लगाऊं? के मारी ढाणी उतरा दे बड़ा एक धोरो है, धोरे माथे डेंचो है, और डेंचे कने एवड़ बैस्या करे, हूँ डेंचे कने, डेंचे माथे हुया करतो, और भी डेंची ढाल हूँ एक धोरे ढाल में एक बोरड़ी है, बोरड़ी रे जड़ा में थे जार चढ़ावो कर दिया भाई। और जे कोई चढ़ावो करने जाता नी, ठाकर पूछता भी बोरड़ी दोळो फिरतो देखता तने। और बोरड़ी रे कने जार कोई चढ़ावो करतो, ठाकर कहता, काई करो रे? ठाकरां बे बे कोई झाड़कियो बाड़ी। पलियोड़ी बोरड़ी कोई लेर मरी। के नहीं ठाकरां, मोने नगती दिष्टांक दियो के थोने रोलूं बेरियो ने मोने दई कोनी, थोने दे। क्या मैं पछे किनी गया परा काई? पण के मैं 100 में मारो छोटा बेटा थोने दिसे नगत बना। छिड़ता ठाकर मानता कोनी। तो नखत बना रया कोनी, नखत बना रया कोनी, नखत बना री सगाई करी थी सिडा गांव। तो नखत बना नी रया जण नखत बना रे छोटे भाई ने परणाया बठे। 12 महीना बतीत हो गया, हमें भावदे रो मेळो आ गयो। एक मेळो निकल्यो, दूसरो निकल गयो, वर्ष दो काट दिया, पण ठाकर कानजी नाडी को गया नी। हमें गांव रा मिनख मनावण आवे ठाकरां ने, हमें भावदे रो मेळो आवे, विचार करे ठाकर दादे भभूता सिद्ध रा पड़पोता है, और ए जे धूप नी करी, दूजो कुण करी? आखो भभूति देवण वाला ठाकर ही है, और ठाकर कानजी ने गांव रा मिनख मनावण खातर आवे। ठाकर कानजी कहो, नाडी में कई आनंद कोनी भाई, म्हारो नी हालीजे। गांव रे मिनखां नोरो काढ़ियो, ठाकरां थाने हालणो पड़ी। थे हालर जोत करो, थारे हाथे भभूति दो, दुनिया रो दुख मिटी। तो जिण टेम ठाकर कानजी ने गांव रा मना परा नाडी ले जावे, भादवे री चांदनी छठ, नखत बना री माँ और नखत बना रा पिताजी नाडी जावे और लारे दादी आंख्यां आंधा, एकला ढाणी में नखत बना री बहन सुगणा, जबर जी री एक बेटी, दोनों बहनां में कने, कां खातर बूढ़ी दादी जी के रोटी चा पा दे, और दीसे कोनी पाणी पावण खातर। तो देखो उण टेम में दादी ने किसी प्रकार नखत बना परचो दे, पहलो परचो दादी ने दे, आंख्यां आंधा जका ने आंख्यां खोलावे। और बखावटे भादवे री छठ चांदनी उगती सातम, और किसी प्रकार री बखावटे 4 बजे जा दादी ने हेलो करियो है। उठ म्हारा दादी सा वो, अरे घालो नी गमोड़ो। उठ म्हारा दादी सा वो, अरे घालो नी गमोड़ो। अरे नखत कंवर एला मारे। उठो रे दादी सा म्हारा घालो नी गमोड़ो। अरे नखत कंवर एला मारे। अरे कंवर एलो मारे। खमा घणी खमा रे, कानजी रे कंवर रे। दादी ने जार बखावटे 4 बजे टेम हेलो करियो, तो आथूणियो आदमी बिलोणे ने खुरको कया करे। का गमोड़ो, दादी ने जार कहो, दादी उठो नी, थोड़ो खुरको करो नी। दादी कहे, कुण बोले भाई तू रात री टेम में? तो दादी ने माँ कया करते के माँ ओळखो कोनी, थारो नखतू आयो। दादी कहे, बूढ़ी सारू क्यां मखौलो करे रे भाई? नखत होता संसार में जणा आंधा थोड़ी होता। नखत ने जोर जोर आंख्यां आंधा हो गया। अर क्यां बूढ़ी सारू मखौल करे तू? नखत बना कहे, माँ हावळ ओळखो तो खरी, इतना बेगा ही थे मने भूल गया। दादी आवाज तका परी हुणे, बोली तो नखतू री लागे भाई, दीसे कोनी, हूँ आंधी हूँ। बोले, दादी, ईं रे खातर तो हूँ आयो हूँ के थे मने आ थारे हाथ हूँ बिलोणो कर परो चा पावो थोड़ी। बोले, बेटा, दीसे कोनी। बोले, दादी ने कहे, थे झूंपड़ा हीधा आंगणे में आवरा होळे होळे। आंगणे में ओडो पड़ियो है, अर ओडे रे में नीचे देखो तो चाडो मेल रो दही रो, अर थोड़ा जीवणा बे होनी जटे में नेड़ी रोपियोड़ी है, अर नेड़ी रे कने झेरनो ऊभो करियोड़ो है, थे दहीड़ो बिलो तो खरी। तो डोकरी किसी प्रकार विचार कर परा, अर बी चाड़ी ने उठा परो होळे होळे अर नेड़ी कने ले जार मेलियो है। झेरणो ऊभो करियो जके ने झपटे मारता मारता झेरणो झालियो है। झेरणे ने चाड़े में घाल दहीड़ो बिलोणो करे। ज्यां दहीड़ो बिलोवे ज्यां ऊंधी हुई झाटो मारी तो दही उछळ उछळ शरीर माथे छांटा लागे है, मुंडे माथे लागे है, ओढ़णी ऊं मुंडो पूंछे, ओढ़णी ऊं मुंडो पूंछे जिते में अंधारो गयो परो, चांदणो आ गयो। बोले श्री नखत बना की। दादी ने आंख्यां दीनी है। अबे दादी ने दीसे पण नखतू को दीसे नी। बोले, बेटा तू दीसे कोनी, किने गयो? बोले, दादी हमें एक बात मान ले, धोरे रे हेठे बोरड़ी है नी? के हाँ है। तो बी बोरड़ी रे हेठे चोखी तरह कचरो काढ दूं, अगरबत्ती कर दई, बोरड़ी री जड़ां में तू रेत लगा लई, हणे ने तने चार गुणा बेसी दीसी, बैठो हुई बोले भले। तो वे टेम दादी इतो दृष्टांत दियो, दादी सुबह री टेम बेगा उठिया है। अर बांगड़ी ले परा बोरड़ी रे नीचे जार रेत काढे, साफ करे, अर बठे अगरबत्ती टंगावे। इने ठाकर कान्हजी नखत बना री मां नाडियाळ मेळे में पाछा आवे। आवे जिके में डोकरी दौड़ परी हामी जावे। ठाकर कान्हजी नखत बना री मां ने कहे, आ डोकरी मां दौड़ती आवे, ऊंटां ऊं बंध्योड़ा कोई टंटेर लगा देई, दीसे कोनी, कुंडियो जिके री अगोर करियोड़ो है, लदाव कोनी, कठी मों पड़गी तो जी ने दुख करी। ठाकर कान्हजी के, मां तू होळे आए, आगे ऊंटां ऊं बंध्योड़ा है, तने दीसे कोनी? मां के, हां दीसे कोनी, हूं कांई आंधी हूं जको दीसे कोनी। ठाकर कान्हजी रे खने जार के कान सिंह ने के बेटा म्हाने नखतू राते आंख्यां दे दी। ठाकर कान्हजी के, खबरदार है, जे नखतू रो नाम ले लियो तो घर रा देव और घर रा पुजारी हाचा प्रगटिया उठे। दुनियादारी कांई कांई, आपां रे नाम लेणे जरूरत कोनी। दादी के, मने राते नखतू आंख्यां दी है। ठाकर कान्हजी के, आंख्यां में कोई जाला मरता, परसीने रे टोपो आंख में गयो कठी, जालियो प्रिय हो गयो, दीसण लाग गयो, नखतू दीनी तने आंखें। ना मत लेणे आज रे बाद में। तो ठाकर कान्हजी मानी कोनी बात ने। अर दादी नखत बना री मां ने कह्यो, बींदणी म्हाने नखतू दर्शन दिया है। के मां हूं मानूं पण थारो बेटो माने कोनी, कांई करूं बताओ। पराधीन सुपने में सुख नहीं, म्हारो कहणो कांई माने थे, मां हो कोई को माने नी, तो म्हारी तो ताई को माने नी। तो भाई हमें मनावे तो नखतू मनावे, दूजो तो कुण मनावे? तो वे टेम ठाकर कान्हजी ढाणी आया है, जीमा जूठा करिया दोपहर टेम में। अबे शाम री टेम ठंडे पौर विचार करियो, हूं सीधा जा परो और बींदणी लियो, चौमासे री टेम है, जे रोटी रो हारो हुवे तो चोखी बात है। तो ठाकर कान्हजी दोपहर 3-1 बजे गाडो जोड़ियो है, पहला गाडा वालो ही साधन होतो। अर गाडो ले परा सीधा गांव जावे है। अर सीधा गांव जावे, 3 बजे टेम रोटी बड़ा टेम पहुंचा ठाकर। अर गिनायतां री ढाणी आगे ले जार ऊंट ने खोलियो है। गाडो बड़गिया माथे ऊभो करियो। अर ऊंट ने जैक परो और पिलाण उतारियो। टायर कने पिलाण मेल परा अर आथरिया मेलिया जिते गिनायतां री ढाणी में रोवा कूको सुणीज गयो। ठाकर विचार करे रे बापड़े, गिनायत रे भळे कांई गयो, ओ क्यों रोवे? अर घर में ही रोवा कूको बुरी तरह वे, कांई बात है? ठाकर कान्हजी ऊंट रे आगे नीराळो मोरो मेलियो कोनी, खाथा पग दिया, ढाणी जावे। अर गिनायतां ने जार पूछे, मालिक साहब, थारे ओ रोवा कूको क्यों हुवे? तो जिके टेम में कह्यो, ठाकरां, थारे घरे म्हारी छोरी परणायोड़ी? के हां। तो 10 दिनां कर बीने बुखार आवतो, अर कुपाली वालो बुखार बड़ी बुरी तरह चढ़ियो, अर कुपाली री नाड़ फाट गई, बा आज खत्म होगी। थारी बींदणी खत्म होगी, म्हे दिनूंगे ले परा आवता, थे ठीक आ गया। ठाकर कान्हजी कह रे दादा, मैं हूं थारे आगे कठे जाऊं? पहला मोटियार जवान छोरो गयो परो, हमें बींदणी गी परी, अर 50 वर्ष मैं थारे आगे धोकियो खायो, थे मने फळ कांई को दियो नी। तो ठाकर कान्हजी वे टेम में जरा जरा रोवण लाग गया। आंगणे में आ परा देखे बींदणी लाश बोडाईड़ी। ठाकर कान्हजी सिराती बैठ साफो ले हाथ में अर बूढ़ा सारा बुरी तरह रोवण लाग गया। बोले, हे भगवान, दुख रा दिन निकला तो मने ही नहीं कांई। तो वे टेम में ठाकर साफे री लीरी फाड़े, नखतू ने याद करे के नखत, दुनिया केवे नखत परचा दे, परचा दे। आज ई बींदणी लाश ने बैठी करे तो तने मानूं के तू देव है। नहीं जणे भाई मुख मुख री वाणी सब झूठी है, दुनिया कहर छूटे, अर बड़ी बकवास करती फिरे। ठाकर कान्हजी किसी प्रकार ही देखो तांती बांधे, अरे झर झर नीर वेवे कान्हजी रे, कान्हजी। ने धीरज बाबा। बोले सिद्ध नखत बना की। ठाकर कानजी झरा झरा रोवे और नखत बना रो नाम ले तांती बांधे, हे नखत, केरी प्रोळ आगे मैं करूं विनती, केने मारो दुख सुणाऊं। हे नखत, तू देवता जणा थारे थकां दूजे ने क्यां ध्याऊं? आज तने कळा है नी, ई बींदणी ने बैठी कर दी, तने मान लेऊं के तू देव है, नी जणे भैया सब झूठी बातां। मारे तो मोटियार जवान छोरो गयो है, दुनिया ने तमाशो हाथ आयो है। फिर फिर बड़ी दुनिया बातां करे, और तू ई बींदणी ने बैठी करी जणे मने ही भरोसो होई थारो। दादे बाबूता सिद्ध रो नाम तो लेर ठा कर लियो मैं 50 वर्ष, कईं फल को मिलियो नी। हमें थांलो लीला रखी जाए। नखत बना के जीसा, दादे रो कोई दोष कोनी, दादे तो आपरो धर्म निभायो चौथी पीढ़ी रो। और थे मानो तो मर्जी थारी है, पण थे दादे रा वचन भूल गया। तांती बांध ठाकर कानजी निर्भय हो गया, आंख्यां में आंसू छूटे नहीं। और पिताजी रो भरम मिटावण वास्ते नखत बना पलक में खलक बता दे। और तांती बांधी और 10 मिनट जेज लागी, सूती सूती बींदणी बैठी और गूंटो काढ झूंपड़े में बड़गी। बोलिए नखत सिद्ध बना की। ठाकर कानजी के धन्यवाद है नखत, धन्यवाद है। दुनिया बातां करे जकी झूठी कोनी भाई, बात तो हाची है। वास्तव में तू सिद्ध पुरुष है, पण भाई अजे हूँ पूछो ताछो करां भळे। पंडितों ने बुलावां, भोपों ने पूछां, आंखां उघाड़ी, जे कोई देवता बताए तो मोन ल्यां। ठाकरां ने कह्यो, जीसा अजे करड़ाण है थारे। अरे करड़ाण मेट नी आवे मने, पण थे जलम रा देवाळ पिता रह गया, करूं कांई थारो। हमें ठाकर कानजी बींदणी ले परा चारणियाळ गांव आवे। नखत बना री मां, नखत बना री दादी, बी बोरड़ी रे जड़ां में दो ईंटां मेल काचे गोबर रो छोटो मंदिर बणावे बना रो। ठाकर कानजी आवता के मन जोगड़े कांई करो ए भेळे होयड़े? के नखतू रो थान करां। आ तो मिंदर ने दौड़ दियो, के नी पूछ्यो नी, ताछ्यो नी, मन ठार बैस गए। कोई ने जे पूछां, कांरा मिंदर ठाओ थे? तो ठाकर कानजी ढाणी मात कर आंखां हवार परा पाछा सिड्डा गांव जावे। दूसरे दिन सिड्डा गांव में बबूता सिद्ध रा पुराणो धूप करण वाळा सकतो जी नाई। और सकते जी नाई ने ठाकरां जार कह्यो, सकता जी, थोड़ी निर्णय करण आई म्हारे। सकतो जी ढाणी डोल कर बाड़ छापता। और कह्यो, ठाकरां, हूँ तो मैं बाड़ की छापूं, और हम मजूर लगाड़ो कोनी दे, हूँ ढेर की ऊभी करूं। थे ओ मोहल्लो छोटी की भाई है, इने दो आंखां जको थोड़ी निर्णय कर दे। हमें छोटोड़ो भाई मगरे में छाणा चुगर लायो, बड़ो बड़ी हूँ। धूपिया कर, और दो एक मिरगली घी ला परो जोत करी। अर बरतारो बरतीजियो तो भाई रे भाई, बुरी तरह हूँ बरतारो बरतीजियो। और बुरी तरह हूँ रेत रो फेंकणो हरू करियो। ठाकरां ने रेत भर दिया, विकराल रूप हूँ नखत बना रुआ में आया, क्योंकि पिता रो भरम मिटाणो जरूरी हो। और रेत भर दिया, और भाई तो ऊभो परो, और सकते जी खामी गयो परो। और ठाकरां कह्यो निर्णय हुई कोनी, और चुपचाप ही गया परा, कांई बात है? सकते जी पूछ्यो, ठाकरां निर्णय होगी? के हां होगी, थांले भाई री होगी, मोहली होगी। थांलो भाई रेत में भरीज गयो, छोड़ियो मने ही कोनी। दाढ़ी भर दी बेटी रा बाप, ओ ई कोई बरतारो है? लपां भर भर रेत फेंके है। के ठाकरां मन में गिरगिराट है, इने प्रिया कर दो, जीणो है जे। अर दादे बबूता सिद्ध रा वचन भूलो मती। दादे कांई कह्यो, थारे चौथी पीढ़ी में देव प्रगटी। अर थे भूल गया, थे ते बेगा ही। ठाकरां जीणो चाहो तो नखतू रो थान धर लो, नहीं जण मर्जी थारी है। ठाकरां कह देखां, देव तो हो गयो ने पक्को? के हां, देव है, सिद्ध पुरुष है। कोई पितर बोलियो कोनी, के साधन घणो है, मानो तो मर्जी थारी, ने मनाणो ही ना आवे। जे ठाकरां एक लप पीछे फेंक दे नी, ढाणी में रोटी को करो थे। ढाणी निकला महाराज, और हो सके खेड़ो ही छोड़नो पड़े। हमें काके जबरजी ने नखत बना दर्शन दिया करता। और काको जबरजी मानता के वास्तव में दादे रा कवल है, वचन है, बे पूरा होई भाई। और नखत बना ने कह्यो, थारी काकी आज इतने बरसां होय कड़ियों दुखे, होय कड़ियों दुखे, आ पीड़ मिटे मारे जको विश्वास होए। तो कड़ियों री रीड़ कह्यो, काकी, ऊजळे रेत री चोखी तू धोरे माथूं रेत ले परी और पगां रे माथे लगा ले, नखतू रो नाम ले ले, तो आज वा पीड़ थारी बंद हो जी। रेत लगाणो, काकी री कड़ियां रीड़ मेट दी। हमें ठाकर कानजी आवे, और इने काके जबरजी री गायां गमेड़ी 4 महीना कर। तो जिकटे ठाकर कानजी आता ही जबरजी कह्यो, भाई, नखत बना देव अपरे, नखतू बहुत चमत्कारी है। के हां, तने दीस गया चमत्कारी। कांई चमत्कार होयो थारे? के थारे बींदणी रे पगां रीड़ां बंद होगी, हड़फों हालती बंद हो मरी हिला कर दी पिरिया। मानता कोनी ठाकर। वे टेम में काके जबरजी कह्यो, मारी गायां गमोड़ी है। और 4 महीना हूँ तो दौरा दौरा फिर लियो, कोई बावड़ कोनी। पण भाई मने नखतू माथे भरोसो है, बिल्कुल गायां लार दे। था जिक टेम ठाकर कानजी के अंगूठा चाट दू लई छानो रही दू जणे। और खीर खाई जणे छानो रही। हमें ठाकर कानजी री बात ने नखत बना गिणर गोंठ बांध ली। और काके जबरजी के नखत है जटियो भरम मिटावणो पड़ी। तो वे टेम में ठाकर कानजी रे कहणो एक उठ बचन खातर नखत बना रात में घोड़ो हाके और चारणियाळा आगे किसी प्रकार एक मियां जी री ढाणी में गायां मंजोड़ी दृष्टि लगाई है और मियां जी ने कांई परचो देर गायां लावे है। अरे ढळती रातों रात दी, अरे घोड़े लावे सीधी। अरे कोई मियां जी री ढाणी मांई जावे। बोले श्री राम सोलंकी महाराज की। रात री टेम में जार मियां जी ने हेलो करे, ढाणी में हूता ने बारणे राखे हूता। रात री टेम में घोड़ो टांबियो और के सूता कांई और सुख भरी नींद भाई। अर मियां जी उठिया, उठता पाण के कुण है भाई तू रात री टेम में? और अठे ओळ पिछोळ आदमी लागे है। अरे किसी धरा में देश तुम्हारा, किसी धरा में गांव, कुण राज रो कंवर कहीजे, कांई थारो नाम, किसो गांव है, केरो बेटो, कांई नाम है? नखत बना के मैं तो एक बेतो बटाऊ हूं, और बेतो मारग हूं, और एक रात वासो लेणो है, बेसी मने कांई चाहिए कोनी। चारणियाळा गांव है, ठाकर कानजी रो बेटो नखतू नाम है, गायों रो नासेठ हूं, गायों जोतो फिरूं, और मने बहम है के ई धोरा में म्हारी गायां कठी आईड़ी है। तो मियां जी ने बहम पड़ियो के गायां तो चार बंध्योड़ी अपरे, अर है ही तचकाएड़े, मने बहम आवे धणी होई लागे। 100 रुपया मोडाराम जी गांव सालुंडिया वांरी तरफ हूं बना री जन्मपत्री में भेंट दिया। बना मनोकामना पूरी करे, नंदन बाबू अन धन भंडार भरे। बोले भगत और भगवान की। अबे वी टेम मियां जी के ना तने रात वासो देवां, ना तने बैसणे जागा दां। ज्यां आयो ज्यां पाछो वू जा, मैं तने रात वासो दां कोनी। नखत बना के रे बेटी रा बाप, मिनख रे खने मिनख आया करे है। और रात वासो जे मिनख लेवण आवे तो चटियां थोड़ी पड़े गेला। बिछावणो नी तो मने बोरड़ी दे दे भली, मोचे री जरूरत कोनी। 2 घंटा आराम करनो है, पाछो बखावटे हो जाऊं। के नहीं भैया, बखावटो घणो रह गयो, घंटो 2 घंटो टेम को दां तने। और चुपचाप चुपचाप जाओ तो मर्जी थारी है, नहीं तो दो भाई बड़े हूता है घर में म्हारे। और डोंगा घणी मोटी है, राड़ करने जरूरत कोनी, आयो ज्यां पाछो हो जा। नखत बना के देख भाई, मैं तो तने आव आदर बतलाया, पण तू थारो आपो दे, तो आ नी वे मियां जी लारे लारे पग झालण ने आ जियो कठे। के दीठोड़ो है भूप ने तू बूझ आ भले। तो नखतबना वठूं रवाने हुए। अर कांई देखो नखतबना मियां जी ढाणी में लीला करे और किसी प्रकार नाग बांडी परड़ गोयरा ढाणी में तरणाट करता बहे। अर कालिया काली दरसीदा, ए ढाणी ढाणी घूमे जी। अरे कोई छेड़े कसर डाटा घणा दे। काला काली दरसीदा ढाणी माई घूमे। छेड़े कसर डाटा घणा दे। मियां जी और बोले पिया सुन लो, ढाणी में कई लीला बने। मियां जी औरत बोली सुनो पिया मारा, ढाणी में कई लीला बने। टाबर तरता तरिया जीता आय रे, घर आंगणिया छूटे जी, आंगणियों रे छूटे लगियो। हमारे कमर कौन तेरे कमर दे। बोलिए प्रभुदास जी महाराज की। तो उण टेम मियां जी ढाणी में कैसी लीला हुई है? कालिया कालिंदर सिरका सरडाटा मारे, काला गुरावा बांडी परड़ा सरप गोयरा ढाणी में ने अनेक प्रकार रा विष फिरण लागा। मियां जी लुगाई दौड़ परी जार पतिदेव ने कहे, पतिदेव कांई बात है, ढाणी में ऐसी लीला बणी, देखो तो खरी, टींगर तो भींता चढ़ गया, भाई थारा भींता कूदर दौड़ गया, ढाणी री हालत देखो तो खरी कांई हुई है। तो मियां जी कहे, अबला तो कांई बात करे, ढाणी में भले कांई लीला है? के लीला तो देखो जणे ठा पड़ी। भीत रे माथे कर गळा काढे तो बांडी परड़ा सरप गोयरा बिच्छू गिलड़ फिरे तरणाट करता। मियां जी कहे, आ कांई विचार होई? लुगाई कहे, थारे कने हणे आदमी गुळमत करतो जको कुण हो? हथाई करण वाळो कुण हो? के कांई ठा, एक मारगो होतो, अर गायों रो नासेठ हो, अर मने रात वासे रो कह्यो, मैं रात वासो दियो कोनी। अर मने कह गयो के आ नी वे के लारे पग झालण ने आ जियो। तो मियां जी लुगाई कहे, फुर्ती करो, पग झालण वाळो आळस ना करो ना थे। 100 रुपया चंपालाल जी, गांव श्री बालाजी, और 50 रुपया लालूराम जी स्वरूपरा। आज बना री जन्मपत्री में भेंट दिया, बना बांरी मनोकामना पूरी करे। नंदन बाबू अन्न धन भंडार भरे, बोले भगत और भगवान की। तो उण टेम में मियां जी कांई देखो दौड़े और नखतबना ने जाता के, अरे बेतोड़ा बटौड़ा तोड़ो दी मोहम्मद रो अली रे। बेतोड़ा बटौड़ा तोड़ो दी मोहम्मद रो अली रे। ए लारे तोले मियां जी दौड़्या आवे। लारे तो मियां जी दौड़्या आवे जी। बेतोड़ा बटौड़ा तोड़ो दी मोहम्मद रो अली रे। ए लारे तो मियां जी दौड़्या आवे जी। 100 रुपया मुकनाराम जी और 100 रुपया हेमाराम जी, गांव जसरासर। बानां री जलम पत्री में भेंट दिया, बानां बारी मनोकामना पूरी करे, धन धन बाबू, अन धन भंडार भरे। बाबू दास जी मनोकामना पूरी करे। बोलिए भगत और भगवान की जय। नाठा नाठा नीयो जी लारे लारे जावे, दौड़िया दौड़िया जावे। जार लारूं हेलो करे, रे बेतोड़ा बटोड़ा, थोड़ो धीमो मंदरो हाली। ए भाई, थोड़ो होळे वे बीरा, दौड़ मती। नखत बना के भाई, रात बासो नींद है जणे म्हे दौड़ कठे जावां रे भाई। मियां जी ने कह्यो, कांई बात है मियां जी? के बापजी, म्हारी गलती होगी। कांई गलती होगी? रात बासो ही को दियो, कोई बात नी। के नहीं बापजी, ढाणी हालो, थोड़ा पगलिया मांडो। अरे पगलिया मांडो तो गरीब, पण थारे तो भाई घर में दो हूता है। थे को म्हारे कने डोंगो है। आ बात तो थे मिनख रो ही के ही कोनी। आ ताई आ काढो। मियां जी के बापजी, हमें लारली बात ने जाजम हेटे दो और फुर्ती कर टरो थे। नखत बना ने मनार नीयो जी ढाणी लावे और जार ढाणी में लीला बतावे। के बापजी, आ कांई लीला बण गई? ए थारे बांडी पलड़ा सरप गोयरा बिच्छू ले जाओ। नखत बना के भाई, म्हारी तो गायां गमोड़ी, पलड़ा गमोड़ी थोड़ी जको तू मने पलड़ा बोलावे। गायां गमगी, गायां ले जावण आयो। मियां जी री बहू के चारूं म्हारे ऊभी, दो हुआड़े भळे। और ले जाओ बापजी थारी गायां चार, दो टोकड़ियां हाथे, छऊ ले जाओ, पण ए एरू कांटो ही हाथे ले जाओ। अबे नखत बना के मियां जी, बांडी पलड़ा रो सरप गोयरा रे, इयां रो म्हे कांई करां रे भाई? गमी तो गायां गमी है, ए नाग थोड़ी गमी है म्हारा जको तू भोळावे म्हाने। मियां जी के बापजी, हमें हूं थाने मान गयो, थे कोई कम माया कोनी, कोई चमत्कारी सिद्ध पुरुष हो। अरे थारी कांई तारीख, कांई तिथ में प्रसादी हुवे? नखत बना के चांदनी पांचम री हुवे, अबखी मैं याद कर ली, और आधी रात में कर ली हेलो, हेले रे हाजिर हो जाऊं थारे। और कदी दुख को पड़नो नी भाई। तो नखत बना बांडी पलड़ा ने भेळा कर भारियो बांधे, बिच्छुआं खूंजा भरे, खांधे घाल परा घोड़े माथे चढ़े, गायां ने टोरे। और कांई देखो काके जबर जी ने बखावट रे टेम में जार गायां संभाळे भोळाई और कांई केवे। हरी उठ म्हारा काको सा, ए थारी गौवां ने संभाळो जी। अरे कोई उजळिया चावळियों री खीर, उजळिया चावळियों री खीर चालो जी। उठो काको सा म्हारा गौवां ने संभाळो। अरे नके बिच्छुआं ने हेलो मारे जी। कौन वीरो कंवर हेलो मारे रे जी। खमा घणी खमा मारे कौन वीरे कंवर रे। मारो बाबो रे निरंजन जोगी आवे जी। वारी वारी रे मारे देव तपधारी। बोले सिद्ध सोलंकी महाराज की। काके जबर जी ने 4 बजे बकावटे लार गौवां बोलाई है। 100 रुपया नरसीराम जी मैया। मारी तरफ हूं बना री जन्म पत्री में भेंट दिया, बना मारी मनोकामना पूरी करे। निरंजन बाबू अन धन भंडार भरे, बोलिए भगत और भगवान की जय। काके जबर जी ने कह्यो, लो काका, ए थारी गायां भोळो, अरे हुआड़ी गायां, दो टोकड़ियां भळे लायो हाथे। अर काकीसा ने कहो, उठो दुआरी करो, उजळे चावळां री खीर कर परी, म्हारी चाड़ो, थे जीमो रे एक बाटकियो जीसा री पहुंचाओ। तो वे टेम इतनी भोळावणी नखत बना जावे। काको जबर जी बखावटे गायां दुवे। अर चांदणे चांदणे खीर बणा नखत ने चाढ़े। अर एक बाटकी भर ठाकर कान्हजी ने ले जावे। अर जार के भाई, ठाकर कान्हजी के, कांई बात है जबरा, सुबह सुबह कांकर आयो है? के भाई, आ थाने खीर पहुंचावण आयो। कठूं लायो रे, थारे धीणो ही कोनी बा। कठूं लायो, बता तो खरी। के मैं थाने केयो ने नखतूं गायों लाई। अर नखतूं गायों लायो है। अर गाय दू परी, अर हूँ खीर लायो, थाने लायो, थारे खातर नखतू ने चाढ़ी है। ठाकर कान्हजी के चाढ़ी है। ए धोरम के डफीड़ खाती गावड़े, तिसा मरी जणे बुआ आया गांव पाछे। नखतू लायो बड़े। अरे भाई, मानो तो मर्जी थारी, पण थाने खीर जीमणी है। के हाँ, मेल दे, खीर तो जीम ल्यां। हमें ठाकर कान्हजी री ढाणी हूँ एक कोस अगोणी लादूजी नाम राई को रे। आ लादूजी राई के रे बाई रो पेट दुख्यो 3 वर्ष, डॉक्टर वेदां दवाई घणी दई, फर्क पड़ियो कोनी। लादूजी रे बेटो 11 वर्षां रो, वीरे मोंडे बोल बना केवे रे लादूजी, देवासी क्या दुख रा दिन तोड़े रे भाई। एक तांती बांधे नखतो री नारी, अर ढाणी जार फेरी लगा दे। अर ई अगरबत्ती री भभूति वे जकी किनिया ने पा दे, पेट हाथों हाथ ही राख दे। तो अगरबत्ती कर भभूति बीं किनिया ने पाई, जी घमटोरी जर उल्टी हुई, उल्टी रे साथे एक बिलात रो जलिंदर नाग पेट में बारे काढ़ियो। अर पेट बीठे में रह गयो त्यार। हमें मैणी वो नाग ले परो ठाकरों ने बतावण आवे, जद ठाकर मानिया, वा रे नखत, वास्तव में थारा परचा है तो खरी बाई। तो काको जबरजी, नखत रा पिताजी, भीकमपुर ऊंट गाडा माथे ईंटां भेळा कर, अर चारणियाळे में खेड़े रे मां मंदिर बणायो बना रो। ठाकर कान्हजी आप सेवा सांभी, आपरे हाथों भभूति बांटणी शुरू करी। और जिके टेम सीताराम जी पंचारिया साहब ओलायत हूँ 80 आरडी ताईं पैदल जाया करता। अर क्यांके पहला गाड़ी रो साधन होतो कोनी, 80 आरडी उतर परा। एक सीताराम महाराज रे, एक ओलायत रो भंवर जी घड़ी साज आळा, बजरंग बाण म्यूजिक सेंटर आळा। और ठाकर कान्हजी ने सीताराम जी महाराज पूछता, और ठाकर कहता, महाराज क्यों गोता खावे ई धोरां में? के ठाकरां, एक टेम ऐसी आवेला, ई धोरां में मिनखां रे पगरखी काम आवे नी। अर लाखों मिनख भेळा वेला। के ना रे महाराज, अठे मिनख कठे गेला? 12-12 कोसरी में जे मिनख निकल जावे, तिसा मर मर जावे। अर तू के अठे मेळा भरीजी? के नहीं ठाकरां, बिल्कुल भरीजी। तो नखत बंदा री माँ और नखत बंदा री दादी सीताराम महाराज ने स्टोरी बताया करता नखत बंदा री। अर जिके टेम में एक साल महाराज रे हाथे हुई गयो, छोटो हो गयो, घणो मोटो को तो नहीं। पण वे टेम में दादी और नखत बंदा री माँ स्टोरी बताई, अर आ जलम पुत्री सीताराम जी महाराज जोड़ी और कथा करी और पूरे राजस्थान में घर घर नखत बंदा रो प्रचार करियो और गांव गांव में सिद्धां रा परचा गाया और सिद्धां री लीला करी। तो किसी प्रकार गुरुदेव सीताराम जी महाराज जलम पुत्री गाई हो, कांई कह्यो देखो। अरे गढ़ चारणियाळे, अरे धाम नखती रो, अरे मेळो लागे भरपूर जी। गढ़ चारणियाळे धाम सिद्धां रो, अठे मेळो लागे भरपूर जी। ए जलम पुत्री गाई नखत री, भाईड़ा सुण लीजो नर नारी जी। ए सीताराम विरामण गावे, ए दादा, ए थारे चरण रो दास जी। जय। इसी प्रकार सिद्धां री जन्म पत्री गाई। बोलिए भगत और भगवान की जय।